पूजन विधि केर बरस भी सामान्य काल केर पहिला एतवार, प्रभु यीशु क्रिस्त केर स्नान केर परब, जनवरी महीना केर 10 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 1 वचन संख्या 7 से 11 तक। योहन बपतिस्ता अपन उपदेश में कहत रहे, मोर पाछे जे अवैया आहे से मोर से बगरा जोरगार है के मोय तो निहेर के उकर जूता के फीता छोरे केर हो लाइक न खो। मोय तोहरे मन के पानी से स्नान देई हो, वो तोहरे के पवित्र आत्मा से स्नान देवी। वो समय यीशु गलीलिया के नाजरेत आलाए, वो जर्दन नदी में योहन बपतिस्ता से स्नान लेगलाए। वो पानी से निकल बो करत रहाए कि वो स्वर्ग के खोले और पवित्र आत्मा के पेरुआ के रूप में अपन ऊपरे उतरेक देखलाए और स्वर्ग से ये वचन सुनालक, तोय मोर दुलारो बेटा है गेस, मोय तोर ऊपरे मोरो खुश आहो। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु लेके हमरे हो अपन स्नान दिन से आबा ईश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और उकरे लेके पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के सेवा के मिशन काम लगिन बोलाल जाइल। छोटका रूप में सेवा काम लगिन हमर स्नान के बुलाहट, सेवा काम करे लगिन हमर बुलाहट स्नान दिन से पवल। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे प्रभु यीशु क्रिस्त के स्नान परब मना थी। हमरे वह दिन और वह घटना के याद करा थी जे दिन यीशु जर्दन नदी में संत योहन बपतिस्ता से स्नान ग्रहण कर लाए। पिता ईश्वर उके अपन दुलारू बेटा कही के घोषित कर लाए और पवित्र आत्मा पेरुआ के रूप में उकर ऊपर उतेर आलाए। स्नान के समय यीशु के मन में अपन असल बुलाहट और मिशन काम के बारे ज्ञान और चेतना आलक। वह दिन से वो मनवा चैत के मुक्ति लगिन अपन समर्पित सेवा देवे के मिशन काम के यदि खुदी पूरा करे लगिन पक्का मतलब बांध लाए। उकर स्नान बेरा आबा ईश्वर के कहाल बचन, तोय मोर दुल्हारो बेटा है किस, यीशु पर गहरा असर करलाक। सेकर से वो खुशी मान से आबा ईश्वर के इच्छा और उकर देवल मिशन पूरा करे के लिए राजी होलाए। जाओ भी ये फैसला ओके क्रूस के भयानक मरण तक ले चली। यह फैसला ऊपरे आबा ईश्वर अपन सहमत के मोहर लगाई के कहलाए, तोय मोय तोर ऊपरे मोरो खुश आहो। तब पवित्र आत्मा पेरुआ के रूप में यीशु पर उतेर आलाए और आबा ईश्वर पर से सौंपाल मिशन काम के पूरा करे के लिए उके सवन शक्ति दिलाए। पवित्र आत्मा सवन शक्ति दिलाए। जोहन अपन उपदेश में कहत रहे, मोर पाछे अवैया आए से मोर से बगरा जोरगार है काए, मोय तो निहेर के उकर जूता के फित्ता छोरे को लाइक ना को। से कर से वो एक मसीह के स्नान देवे अपने के ना लायक समझ लाए, मगर यीशु है स्नान लेके से पापी मनवा मन के दशा में एक हो जाता रहा है और दुनिया के सब पाप मन के अपन ऊपरे उठाए खो जात रहा है। सेकर से आज के सुसमाचार पाठ के पहला संदेश ये है कि जाओ भी यीशु में कोनो पाप नहीं रहे तो भी वो पापी मनुष्य जाति संगे एक होए लगे योहन बपतिस्ता से स्नान ग्रहण कर लाए। वह नियर हमरे मन के हो पापी मन के बचाए लगे वो मन के जीवन में डुके चाहिए। हमरे अगर अपने के धर्मी मन के विश्वास में कमजोर और डहर में डाल आदमी मन के तुच्छ कराब, तुच्छ मानाब, वो मन के बेधर्मी मानाब और वो मन के सुधराए के लिए कोनो कोशिश नहीं कराब, होले वो मन के कैसन बचाए पराब। उल्टा हमरे कईनो बेर वो मन के खराब चाल के निंदा वो मन के पीठ बटे करे ई लेखे कर ले वो मन के सुधार लगे कोनो फायदा के होगी की पीठ बटे चुगली चपाटी निंदा गिला कर ले। कोनो सुधार होई की उमन तो नहीं जानवाय। आइज के सुसमाचार पाठ कहेल की यीशु के स्नान बेरा स्वर्ग खुल गेला। एकर माने यीशु के स्नान से पापी मनवा मन लगिन स्वर्ग के दूरा खुल गेला और ईश्वर और मनवा के बीच एकदम नजदीक संपर्क संबंध शुरू होला। ये लगी कि यीशु अपन स्नान दिन मनवा मन के ईश्वर संगे मेल करवाए के सेवा में अपने के बलिदान करे के मतलब बांध लाए। का हमरे जहां अनमेला है वहां मेल मिलाप करे चाहे करवाए के बदले वहां और तनिक आइग सलगाए और तनिक अलगाई आइग सलगाई देविल की मेल मेल जहां अनमेला है मेल करवाए के बदले और तनिक आइग सलगाई देविल की। बाइबल पंडित मन कहें कि आबा ईश्वर के कहल बचन तोय मोर दुलारू बेटा है कि मोय तोर उपरे मुरुख खुश हो पुराना नियम के नबी इजायस के पुस्तक में भी लिखाला है। इजायस के ग्रंथ अध्याय 42 वचन संख्या 1 मागा वहां इजायस के ग्रंथ में मोर दुलारू बेटा के बदले मोर दुलारू सेवक लिखा है। नाबी इजायस अपन पुस्तक में आगम बाणी करके लिख रहे हैं कि ईश्वर अपन एक चुनाव सेवक के भेजवाए वो के दुखी सेवा कहल जाए, कारण कि वो मनवा मन के सेवा करते करते बहुत बेइज्जत सहबाएं और भयानक दुख भोगवाएं। आज के सुसमाचार पाठ बताए खोजल कि अपन स्नान दिन से हैं यीशु अपन स्नान दिन से हैं ईश्वर के दुलारू बेटा प्रभु यीशु ईश्वर के लिए एक दुलारू सेवक बने के लिए पक्का मतलब बांध लाए और सेवा करते करते भयानक दुख उठाई के आखिरी में एक दिन अपन प्राण बलि देवाएं। यीशु के स्नान बेरा आबा ईश्वर अपन बेटा उपरे मुरुख खुश होला ये लगिन कि वो क्रूस बलिदान तक अपन आबा के हुकुम माने के लिए तैयार रहाएं। इकर से मालूम पड़ेल कि यीशु के सेवा साधारण सेवा नहीं रहे, मगर सेवा और भला काम करते करते आखिर में तड़ेप तड़ेप के क्रूस उपरे अपने के बलि चढ़ाए के सेवा रहे, बलिदान के सेवा रहे। यीशु के सेवा बलिदान के सेवा रहे। यीशु के स्नान परब हमरे के अपन स्नान के बुलाहट और मिशन काम के बारे चेतायल। हमरे हो अपन स्नान दिन से आपा ईश्वर के दुलारू बेटा बेटी बन जाही और वो हमर पर मुरुख खुश हो ही रहा, मगर इतना महान गौरव के हमरे भुलाई जाए। हमार बीच में बगरा मन के स्नान एक बालक छुआ रहे बेरा हो ही रहे जेके हमरे याद नहीं करी सेकर से उके उतना ध्यान चाहे महत्व हो नहीं देवे। आइज प्रभु यीशु के स्नान के परब हमरे के अपन अपन स्नान के याद करवाए और ओकर अर्थ, ओकर बुलाहट, ओकर मिशन, कर्तव्य और कृपा के बारे जागृत करायल। सबसे पहले स्नान दिन से हमरे पवित्रता के जीवन जिए लगिन बोलाल जाए और ईश्वर के समर्पित कराल जाए। स्नान के करार बेरा आया मन के यही विषय के बारे पूछल जाए, का तोहरे मन शैतान के धूमधाम के छोड़ देवा था। शैतान के धूमधाम है के दुनिया के मोह माया, धन संपत्ति चाहे पैसा के सेवा पूजा करे, माने पैसा के देवता लेके मान के ओकर पूजा करे। घुसखोरी, बेईमानी, अन्याय, अत्याचार, धोखाबाजी, दगाबाजी, निशाबाजी और ऐसा अनेक बाजी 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 का हमरे ये सब बाजी में फांस के अपन स्नान के करार के बेर में टूटाइल और ईश्वर के विरुद्ध में धोखाबाजी कारिल की। अगर कारिल होले पिता ईश्वर हमारे ऊपर मुरुख खुश कैसन हो पाए। अपन स्नान दिन से हमरे मन हो प्रभु यीशु क्रिस्त लिखे सेवा काम लगे समर्पित करल जाए। हमरे हो आबा ईश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और यीशु लिखे पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के उकर सेवा के मिशन काम के आगे बढ़ाए लगे अधिकार पाविल। ये मन अपन छुआ पुता मन के स्नान देवाए लगिन लेगेन गिरजा लेगेन से मन सोचेन कि आदमी मन के सेवा लगिन स्नान गोटे बुलाहट है के चाहे खाली रजिस्टर में नाम चढ़वाए और बड़का गोहड़ा के सहारा पावे के एक रीति रिवाज पूरा करे। हमार पहला सेवा काम है के अपन बुद्धि, गुण, कला, जिनिस पत्थर और शक्ति के गरीब दुखी मान चाहे दूसरा कोनो जरूरत चाहे तकलीफ में पड़ल आदमी मन संगे तनिक भाग करे और तकलीफ में पड़ल आदमी मन के मदद करे, मदद करे के लगे हाथ बढ़ाए। आज आयो आबा मन के सोचे होता का हमरे छुआ मन, का हमार छुआ मन परिवार में शुभ रकम के सेवा पावे के अकला जाइन है कि सेवा देवे के लिए हो। छोड़ा छुआ मन के घर भीतर के सेवा काम में कोनो भार देविल की खाली बाहरे बाहरे परिवार के काम ठीक से नहीं करके चाहे बगरा बुला बुली करके खाली खाए बेरा हाजिर रहे के अभ्यास आहे की केकरो तनिक सोचा। चाहे एक दूसरा के काम में संग्रह नहीं करके सब काम एक के जान ऊपरे छोड़ देवे के अभ्यास आहे की केकरो तनिक सोचा। आज के परब दिन हमार बीच में जे जे मन घर के बाहर काम जाए से मन लगे विशेष संदेशा है। कोनो काम धंधा चाहे नौकरी चाकरी खाली पैसा कमाए लगे ना लगे, जो भी पैसा हमार जिए खाए लगे बहुते दरकार है तो भी वो सब कोनो ना लगे। हमार काम धंधा मानवा समाज और देश के सेवा लगे हमार बलिदान के जे के हमरे यीशु के क्रूस के बलिदान में मिलाई दवीर सेकर से हमार सब काम धंधा मन के पैसा कमाए के सोच से एकला नी कह के समाज और देश के सेवा के सोच से कर ले, चाहे ईश्वर के सृष्टि काम में योगदान देवे के मतलब से कर ले। कठिन से कठिन काम हो तनिक हलुक लेके लागे परेल हो एक परेल। परिवार में कोई कोई आबा मन सोचें कि कमाई के पैसा आइन देले और अपन स्त्री और छुआ मन के दरकारी चीज के पुराई देले, हमार सेवा काम सिराई गेला, हमार काम सिराई गेला। मगर परिवार लगिन आबा मन बड़ से दूसरा कोनो दूसरा सेवा हो दरकार है। छुआ मन संगे बेस अनेस भला बुरा के चर्चा करे, वो मन के दिल में आत्मिक गुण मन के बिहाइन मन के बुने, वो मन के मार्गदर्शन ने गाइड करे, वो मन के सुरक्षा देवे इत्यादि। इकर लगिन समय दे को परिवार लगिन आबा मन के गोटे मुख्य सेवा है के काई के पूरा करिल कि मोर काम है मोर समय नखे कही के सब खान बेफिकिर रहा थी। ये विषय में बेफिकिर रहा थी कि जेनियर यीशु के ये सब मिशन काम ओके भयानक दुख तकलीफ और क्रूस मरण बटे लेजलाक वह नियर ये रकम के सेवा काम करे खोजा बोले हमरे के हो अनेक दुख साहेब और त्याग करे पड़ेल। का हमरे मन सेवा काम करे लगिन एक एक बेर अपन सुख सुविधा घर के काम एक को घड़ी लगिन परिवार के रिश्ता और तनको जिनिस पत्तर त्याग करे के लिए तैयार रहेगी। अगर तैयार रही तब हमरे नबी इसायास केर बता दुखी सेवक लेखे त्याग बलिदान के दुख अनुभव करा, तब ईश्वर के दुलारू बेटा बेटी बना, दुलारू बेटा बेटी होवा। हमरे के कहियो नहीं भुलाए चाहिए कि हमरे एक ऐसन प्रभु और गुरु के अनुसरण कर रहा थी, यानी यीशु ख्रीस्त के अनुसरण कर रहा थी, जे सेवा करवाए लगे नहीं मगर सेवा करे लगिन और गिरल पड़ल आदमी मन के उद्धार लगिन, अपन जीवन के क्रूस काट ऊपर निछावर करे लगिन ये दुनिया में आए रहा है और उसने है करलाई भी। संत मरकुस के सुसमाचार अध्याय 10 वचन संख्या 45 में वो हमरे के कहन का हमरे दूसरा मन से खाली सेवा पावे का असर करील कि सेवा देवे को आगे बढ़ील। आज के परब दिन हमरे अपने के पूछा का मैं सचमुच में ईश्वर के दुलारू बेटा चाहे बेटी लेके काम कारोन की, अगर अपन स्नान के करार बुलाहट और सेवा के मिशन काम में ईमानदार ना खो होले पिता ईश्वर एखन मोर ऊपरे का लेके खुश रहबाई। हमरे देखा थी कि एखन के युग में नाना रकम के मशीन जैसन की मोटर गाड़ी, मोबाइल फोन, टीवी, कंप्यूटर आवे के चलते आगे के जमाना से एखन हमर बहुत ज्यादा समय बचल, कारण कि एखन खबर सूचना मन के झट ले देवे पर मोबाइल फोन के थ्रू से वहाँ जाए नहीं पड़ी, हमार समय बहुत कुछ बचा थे। मगर बचल समय में से कुछो दूसरा मन के सेवा लगे व्यवहार करिल की असल में उल्टा हुआ थे। उतना उतना समय बचल बचे हो यखन आगे से ज्यादा हमरे व्यस्त है। कौन काम में, केकर काम में? गिरजा जाए, बिनती लगिन, गांव बैठ की लगिन, अपन घर में सुख दुख गोठियाए लगिन। समय आहे की आगे से ज्यादा समय है कि कम थी समय? कहाँ हमरे जहां खाए पिए भेटाए, जहां जहां पैसा भेटाए, चाहे ऊंच सीट और मान सम्मान भेटाए, वहां एकला सेवा करील कि कभी कभी पड़ोसी मन के प्यार लगिन, जहां कोनो नहीं भेटाए वहां भी एक को घड़ी सेवा करे तैयार रहील। जेनियर यीशु के स्नान बेरा पवित्र आत्मा उकर ऊपरे उत्तीर आलाई आरु के अपन मिशन काम पूरा करे के लिए ताकत दिलाई। वह नियर हमरे के हों स्नान दिन से पवित्र आत्मा के वरदान मिल जाए, जकर मदद से हमरे अपन मिशन काम के पूरा करे पड़े। फिर वहाँ नया जीवन के चिन्ह है के कारण कि पुराना नियम में नुआस के परिया में महाजल प्रलय महाबैड़ के पाछे नुआस अपन अर्का से गोटे पेरुआ के छोड़ रहा है। वो पेरुआ अपन ठोर में जैतून के हरियार पत्तई लाइन के धरती में पाप खत्म होवेक और नया जीवन शुरू होए के संदेश दे रहे। पवित्र आत्मा हो हमरे के स्वार्थी और दुनियादारी मनोभाव से शुद्ध करके नया जीवन यानी पवित्र जीवन के वरदान देवेल, जकर से हमरे समर्पित ढंग से मन वामन के सेवा करे पारा। बिनती हे आबा ईश्वर, ऐसा कृपा देव की हमरे अपन स्नान दिन से पावाल सेवा के मिशन काम के ईमानदारी से पूरा कर के रौरे के दुलारू बेटा बेटी बन के रहा। इकर लगे हमरे के पवित्र आत्मा के कृपा दान से भरपूर करो। आमीन।